वारे में 18 सालन खां पंहिंजी मदद पाण तहत स्कूल हलाईंदड़ कामरेड अल्ताफ़ चांडियो खे ॿारनि पढ़ाइण लाइ घुर्बल सहूलियतूं न मिली सघियूं। ॻोठ गुलाम जी नाज़रीन, असीं हिन वक़्तु मौजूदु आहियूं वारा लॻ यूसी मिरपुर ॻोठ गुलाम हुसैन चांडियो में। हिते तव्हांखे ॿुधाईंदासीं गुज़िरियल 18 सालनि खां वठी हिन ॻोठ में न का स्कूल जी बिल्डिंग आहे, न को उस्ताद आहे। हितां जा ॻोठ जा 3 नौजवान आहिनि जेके हितां जे ॿारनि खे तालीम ॾींदा आहिनि मुफ़्त में, ऐं उन्हनि खे किताब पंहिंजे सोर्स ते वठी ॾींदा आहिनि। हुननि जो चवणु आहे त असांजा कुझु ॿार आहिनि जेके हितां तालीम हासिलु करे यूनिवर्सिटियुनि ताईं वेंदा आहिनि, ऐं वधीक उन्हनि खां अचो त पुछंदासीं त उन्हनि जो छा चवणु आहे। मां 15 सालनि खां 18 सालनि खां वठी ॿार रज़ाकाराना पढ़ाईंदो पियो अचां, जेके हिन वक़्तु मुंहिंजा ॿार सिंध यूनिवर्सिटी ऐं क़ाइदे आवाम यूनिवर्सिटी ऐं पंजाब जी मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटियूं उन्हनि में पढ़ी रहिया आहिनि, ऐं उन्हनि खे मुफ़्त में तालीम ॾिनी आहे 15 सालनि खां वठी। हींअर अहिड़े तालीम जे माहौल में, अहिड़े माना 21वीं सदी में जिथे माना दुनिया मॉडल थी वई आहे, असांजा ॿार हिन तालीम जहिड़े ज़मर खां महरूम हुजनि, इहो मां पंहिंजूं समूरियूं मसरूफ़ियतूं ऐं फिटी करे 18 सालनि खां वठी हिननि खे रज़ाकार पढ़ायो आहे। हींअर गवर्नमेंट खां, निगरान हुकूमत खां ऐं गुज़िरियल हुकूमतूं त अलाए केतिरियूं आयूं वयूं, उन्हनि खे अलाए केतिरियूं दरख़्वास्तूं ॾिनियूंसीं, अपीलूं कयूंसीं, पर उन्हनि वटि को राम न पियो। हिन वक़्तु असीं निगरान हुकूमत खे अपील कयूं था त ख़ुदारा असांजे ॻोठाणनि ते, हिन इलाइक़े वासियुनि ते, हिन मासूम गुलनि जहिड़े ॿारनि ते रहम करे हिननि खे तालीम ज़ेवर सां मालामाल कयो वञे। में त ही जेके मसलन तॾा तव्हांखे नज़र अचनि जा भॻल बेचूं नज़र थी अचनि। मां बि हिते ई पढ़ियो आहियां ऐं हिन वक़्तु यूनिवर्सिटी मां पास आउट थियण वारो आहियां, आख़िरी सेमेस्टर मुंहिंजो हले पियो। असां इहो फ़ख़ुरु महसूसु कंदा आहियूं त हिन वक़्तु जेकी रोबोटिक दुनिया तयारु थी रही आहे, AI जो सिस्टम अची रहियो आहे, उन दुनिया में हर माण्हू खे माना बेसिक नेसेसिटी जी ज़रूरत हूंदी आहे। उन बेसिक नेसेसिटी में मेन शइ हूंदी आहे एजुकेशन। अगरि कंहिं बि क़ौम जी एजुकेशन आहे, तालीम आहे, त उहा क़ौम अॻिते हूंदी आहे। असां हिकु पुठि ते पियल आहियूं। हीअ तव्हांखे इलाइक़ो सॼो जेको आहे फ्यूडलिज़म सिस्टम जे हेठो आहे, ऐं हिन में जेके वॾेरा जा अमीर माण्हू आहिनि उहे न चाहींदा आहिनि त कंहिं ग़रीब या मज़दूर जो ॿार पढ़ी अॻिते अचे ऐं उहो सुठी तालीम हासिलु करे, ज़िंदगी सुठी हासिलु करे। हीअ असांजी हिकिड़ी नंढी कोशिशि आहे जेकी असां फ्री में पढ़ायूं था, ऐं असांजो जेको उस्ताद आहे मुसलसिल उन कोशिशि कई आहे त असां फ्रीअ में तालीम हिते ॾियूं ऐं हितां जे जेके माण्हुनि में शऊर आणण जी कोशिशि कयूं। प्यारो नबी असांजो, सुहिणो नबी असांजो, आयो न अहिड़ो ईंदो न्यारो नबी असांजो, हाकिम हकीम आहे ॿारो नबी असांजो, ॿारनि सां जंहिंजो प्यार प्यारो नबी असांजो। कॾहिं कूड़ो थींदो साथ सदाई सच ते ॾींदुसि, कूड़ चवां त पत वञाया हिते हुते नित पाण लॼाया, सभई कूड़ो कूड़ो चवंदो पासे में, पोइ वेर न ॾींदुसि सच चवण था मिलंदो थींदुसि कीअं न कार मूंखे ॾे तूं सघ सच सां रखां दिलि घणी। बाबा किथे वेही पढ़ंदा आहियो तव्हां? तॾनि ते न केरु वठींदो आहे तव्हांजे लाइ किताब? उस्ताद। अच्छा, वो पंहिंजे खीसे मां वठींदो आहे या खीसी मां? अच्छा, तव्हांखे स्कूल कोन्हे को हिते? न असांखे स्कूल बि कोन्हे, बेंचूं बि कोन्हनि, किताब बि कोन्हे। असां स्कूल तव्हां छा तॾनि ते वेही पढ़ंदा आहियो तव्हां? केतिरा ॿार पढ़ंदा आहियो हिते? ही अवां हिननि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। हिननि जो चवणु आहे त असां पंहिंजी मदद पाण हिते जेको आहे सो ॿारनि खे पढ़ाए रहिया आहियूं। असां वटि उस्ताद बि कोन्हनि की असां पंहिंजी सोच, तालीमी सोच खणी ॿारनि खे तालीम ॾेई रहिया आहियूं। हिननि जा मुतलबा आहिनि त असांखे स्कूल में पंहिंजे ॻोठ में बिल्डिंग बि ॾिनी वञे ऐं उस्ताद बि ॾिना वञनि, ऐं हिननि तक़रीबन हिते ॿारनि जो तादादु जेको आहे 200 खां मथे आहे। हिननि जो चवणु आहे त हिननि ॿारनि जी तालीम तबाह न कई वञे। हिननि आला इदारनि खां ऐं गवर्नमेंट खां मुतालबा कया आहिनि त असांजे ॻोठ में बिल्डिंग ॾिनी वञे ऐं उस्ताद ॾिना वञनि, असांजे ॿारनि खे तालीम सां जेको आहे सिंगारियो वञे। असां त सख़्तु परेशान आहियूं।